खाली पाकटे तुम्हें जा शिखा पृथ्वी को बी ता तुम्हें शिखाते पर जीवने जे तुम्हें विश्वास करे ताके मिथ्या कथा बोलियो ना जे मिथ्या बोले ताके विश्वास करियो ना सबाई सक्सेस टाई देखे कष्ट केउ देखे ना जे चले गेछे ताके भूले जाओ जे साथे आछे ताके गुरुत्व दाओ विश्वास एकटा छोट शब्द সেটা রাখার যোগ্যতা সবার থাকে না। কষ্ট না পেলে জীবনে সাকসেস পাওয়া যায় না। খেটে বড় হও কারো পা চেটে নয়। এশার তাদেরকে সাহায্য করে যারা পরিশ্রম করে। নিঃশ্বাস হারালে হয় দেহের মিত্র, বিশ্বাস হারালে হয় মনের মিত্র। भूल के बार बार स्मरण करा माने मनेर मध्य बड़ो बोझा पुजे रखा। आकाश देखे बोझा जा दिन केमन होबे, फूल देखे बोझा जा तार सबुज केमन होबे, मेघ देखे बोझा जा बिस्टी केमन होबे, किन्तु मानुष देखे बोझा जाय ना आर तार मनटा केमन होबे। শুধু বড় লোক হয় না, বড় মানুষের বড় মনের মানুষ হও। যাদের টাকা থাকে তারাই মানুষকে সম্মান করে না।